बाबा सुरखदस पवित्र बोलतास गही नामेन नामेन, बाबा सुरखदस पवित्र बोलतास गही ओहमा मना नेकन, ओन्द्राचका लेखा अक्कुन गे एसदत। आमीन। पैरिन तरगाना बिनती। ए जीसस डिंडा मरियम गही लेमा बोका तुरु, एन इन्नन्ता उर्मी बिनती ननोन, दुखन अरा सुखन निंगा गे अरका लगदन। निंग्है पवित्र गुका गही मतलब पूरा मना नेकन। आमीन। उर्बस गही बिनती। एम एम्है मेरख़ान्ता बंगा आयो, निंग्है नामे पवित्र मना नेकन, निंग्है राजी बरआ नेकन, मेरख़ान निंग्है एकासे इच्छा मनी, अन्नेम ख़ेख़ेल हूँ मना नेकन, एम्है इदना की मंडी इन्ना मा गे चिआ, और एम्है एकासे मन्ने पापन अम्म और एम्है नाद गही पंदे नू अमके खतरा चिआ, बाचकन गही बचाबआ नेकन। आमीन। दूत गही मुंजुरा। ओलगदन दया ती भरपूर मरियम, उर्बस निंग्है संगे, धन मुकार नू, औदन निंग्है कुलन्ता ख़न्दपा जीसस। ए संत मरियम, धर्मेस गही आयो, बिनती ननय एम पापिया लंगे, अक्कुन गे और आखिरी गे। आमीन। आंजलोस बिनती। धर्मेस गही दूत मरियम हाल चिच्चस, दरा अरा पवित्र बोलतास गही मंजा। ओलगदन दया ती भरपूर मरियम, उर्बस निंग्है संगे, धन मुकार नू, औदन निंग्है कुलन्ता ख़न्दपा जीसस। ए संत मरियम, धर्मेस आयो, बिनती ननय पापिया लंगे, अक्कुन और एम्है आखिरी। आमीन। एन एरा एन धर्मेस गही टहलू तल्लेन, एंगा गे निंग्है अइनका लेखा मना नेकन। ओलगदन दया ती भरपूर मरियम, उर्बस निंग्है संगे, धन मुकार नू, औदन निंग्है कुलन्ता ख़न्दपा जीसस। ए संत मरियम, धर्मेस आयो, बिनती ननय पापिया लंगे, अक्कुन और एम्है आखिरी। आमीन। अरा धर्मे ख़द्दस मंजस, दरा आस नम्है मझी नू बरचस। ओलगदन दया ती भरपूर मरियम, उर्बस निंग्है संगे, धन मुकार नू, औदन निंग्है कुलन्ता ख़न्दपा जीसस। ए संत मरियम, धर्मेस आयो, बिनती ननय पापिया लंगे, अक्कुन और एम्है आखिरी। आमीन। ए धर्मेस गही नेमा आयो, एम्है खतरी बिनती ननय, एम उर्बा जीसस क्रिस्तास गही गछरका ख़क्खा ओंगदा नेकन। नाम बिनती ननोत। हे उर्बा आयो, एम जिया नू निंग्है दया चिआ, निंगा ख़द्दस आल कुन्दुरना गही हालत दो चिच्चिआ, आस गही दुखे दरा क्रूस तुले, आस गही उज्जा चिओना, एम हूँ भागी मंदम नेकन। आमीन। घंटी खरखा लगी दव बेड़ा नू, मेना मेना सपड़ारा। घंटी खरखा लगी दव बेड़ा नू, मेना मेना सपड़ारा। गिरजा काला गे सपड़ारा, गिरजा काला गे सपड़ारा। घंटी खरखा लगी मेना मेना सपड़ारा। ओर्मारिन जय यीशु। इन्ना ता ई पवित्र मिस्सा बलिदान नू सहभागी मना गे ओर्मारिन एन स्वागत नन्दन। ईद नम्है कुँड़ुख़ मिस्सा हिके। ई महीना नू मन्ती पहला शनिवार उल्ला नाम ई मिस्सा अदन शुरू नंजकदत। ती इन्ना ता उल्ला नमा गे महीना ता चौथा शनिवार हिके और इन्ना पुनः नाम धर्मेसी खेड्ड मौली बरचकादत। बिनती नना गे नाम धर्मेस गुसन चमिक कृपा नेते बे विशेष रूप ती बिनती ननोत। इन्ना ता ई पवित्र मिस्सा बलिदान नू नाम विशेष रूप ती इबड़ा मतलब गे बिनती ननोत। सही सलामत नौकरी ती रिटायर मना गे मंजका गे धर्मेसिन धन्यवाद चिआ लगी बिरना और परिवार तरती कि धर्मेसी कृपा नौकरी रूपे नू अदगे ख़क्खरकी रहचा और चमी काम नलख अदन जो भी धर्मेसी कृपा ती अदगे ख़क्खरकी रहचा अदिन मुंजिया अरा अदी खतरी धर्मेसिन धाइन बआली मिस्सा बलिदान नू नाम बिनती ननोत कि धर्मेस उर्मी उल्ला अदिन तंग्है कृपा अरा आशीष नू मुइदस नेकआन। संगेम संगेम जुलिया बेक्की चंगाई गे और अदी स्वस्थ ने सुधार मना गे बिरना और आ परिवार ती बिनती नना मिस्सा बलिदान नू बिनती नना लगनर कि धर्मेसी कृपा चंगाई रूपे नू जुलिया गे बरई नेकआन, ताकि आद जल्दी जल्दी कोड़े मनर की धर्मेसी ओहमान पाड़ा तरई नेकआन। नम्है बुकलेट नू पेज नंबर 14 नू रई मिस्सा शुरुआत। बाबस अरा ख़द्दास अरा पवितर बोलतास गही नामे नू। आमेन। नम्है उर्बा जीसु ख्रिस्तस नमा गे सास बरकत चिदस नेकआन। धर्मेस निमन चोन्हा नन्दस नेकआन। अरा निम्है बोलतास निम्है संग रअदस नेकआन। अरा निम्है संग। ख्रिस्त नू चुना जोगे दुलारे अयंग बंग भाई बहिन बगारो, उर्मी उल्ला धर्मेसी कृपा नमा गे जिन्दगी नू ख़क्खरती रई। और उर्मी उल्ला मन्ती धर्मेस नमा गे पुना जिन्दगी चिअर की पुना उल्ला संगे आस वरदान स्वरूप नमा गे जमी कृपन और आशीषन नमा गे चिअदस। इन्ना मन्ती धर्मेस नमा गे पुना जिन्दगी और पुना उल्ला चिच्चकादस और तंग्है ई बीदी मुन्दवारे आस नमन खोजका ओन्दरकादस। अदके नाम धर्मेसिन धन्यवाद चिओत। विशेष रूपे ती कि नाम नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू धर्मेसी कृपन और भी अधिक ई पवित्र मिस्सा बलिदान द्वारा ख़क्खदत नेकआन और कृपा ही जिन्दगी उज्जा अम्बदत नेकआन। नाम नम्है अपन अपन व्यक्तिगत जिन्दगी गे हूँ बिनती ननोत कि धर्मेसी कृपा उर्मी उल्ला नमा गे मन्ती रई नेकआन। आस नमन उर्मी उल्ला ख़ापदस ती उइदस नेकआन, नमन कोड़े उइदस नेकआन, आनंद, प्रेम, शांति, कृपा ती निंदअर की नमन उर्मी उल्ला जोगे कमदस नेकआन। संगेम संगेम नाम नम्है परिवार गे बिनती ननोत कि नम्है परिवार दन हूँ उर्मी उल्ला धर्मेस ख़ापदस उइदस नेकआन और हर प्रकारी बिपाइत ती, संकट ती, पाप गुनाह और महामारी ती ओर्मारिन बछाब बसनेकान। संगेम संगेम नाम बिनती ननोत जो बीमार भाई बहन रअनर, अबड़ारिन हूँ धर्मेस चंगाई, कृपा और आशीष चिदस नेकान। लगेन की नाम नम्है पाप खतरी खोबरारओत और नम्है पाप गे नाम पछतारओत और धर्मेस गुसन क्षमा नेओत और अपन अदन इस पवित्र बलिदान नू योग्य रीति ती भाग मना गे नाम अपन अदन तैयार मनोत। लगे नाम संगेम खोबरारओत। ए भाई बहिनारो, एन उर्मी ओंगो धर्मेस अरा नीम ओर्मा गुसन तेंगलदन, एन सोच, कत्था अरा नलख ती अरा तंग नलख मल ननर ती खनेम खनेम पाप नंजकन। औंगे एन डिंडा मरियम गुसन, ओर्मा दूतर संतर अरा नीम गुसन, ए भाई बहिनारो, बिनती नन्दम, धर्मे बंगस गुसन एमा गे बिनती ननके। उर्मी ओंगो धर्मेस नाम मइय्याँ दया नन्दस नेकन, अरा नम्है पापन छेमा ननर नमा गे सदा उज्जनान चिदस नेकन। आमीन। बिनती ननोत। ए सौंसे ख़ेख़ेल गही उर्बायो, उर्मी ओकय दव दान निंग्है चिच्चका दिम तली। एम्है जिया नू धर्मेस चोन्हान पादा धरता चिआ। एम नू इन्द्रिम नू दव रई अदिन परदआ अरा खापा एकान्ती निंगा गे एम्है चोन्हा बड़ियर मन्नुम काला नेकआ। एम आयुर बाल उर्बस अरा निंग्है येसु क्रिस्तस तुरु आस धर्मे मनर निंग्है अरा निम्है बोलता संगे हुल्लोन ती हुल्लो गूटी उज्जदय अदा राजी नन्दय। चान ता 22वाँ इतवार। मुन्ता वाचना उइँ सिराखस गही पोथी। अनाखत, नरमिया जियान ती नीन निंग्है तिहा नलखन नना अरा आलर निंगन अजम देखनर आलस ती हूँ बग्गे चोन्हा ननोय। नीन एवंदा अइदको कोहा आलय तलदय, अवंदम अइदको नरमिया मनके। होले उर्बस गही चोन्हा निंगनू रओ, उर्बस गही सवंग अरा कोहा रई। मुद्दा आस नरमिया आलर गही ओलग्गन इंजदस। जहड़ी आलस गही रोगे गही मंदर मलकी। आस नू मलदव पद्दा फड़वा केरा औंगे। बुझुरु आलस जोखा खीरी मइय्याँ नून्हे नन्दस। खेबदन ओढ़रअर मेना लूर अखड़ ऊस गे दव लग्गी। ईद उर्बस गही कत्था तली। एन्दा वाचना इब्रानियर गही चिट्ठी। नीन एन्ने परता हेद्दे मल अंड़सका, एकदा नीन ओसरआ ओंगदर। इसन सिनै परता गही पिदकरना चीज मलकी। मोख़ारो बदाली हूँ मलकी, घुटघुट ऊख़ा हूँ मलकी, बारी बरंडो, भेरे सडना अरा कछनखरना गही कत्था हूँ मलकी। एकदन मेनर इस्राएलियर आस और इन्द्रिइम अम्बदस बअदस नेकअन बअर की गोहरारआ लगियर। आर गा ई पेसका ती अकबकरर केरर, अड्डो मेक्खो हूँ ई परतन ओसरओ होले आद पखना ती पसअर पिट्टारओ। मानिम आ एथना इन्ता एलगतअना लेखा रहचा। मूसस बाचिम ख़च्चियस। एन इल्चका ती असरा लगदन। मुन्दा नीम गा सियोन परता उज्जू धर्मेस गही नगरे मेर्ख़ा यरूशलेम हेद्दे अंड़सकर केरका रअदर। एकसन लाखो लाख निंदका पूरचका बोलतस अरा पुना गचका गही मझियारू जीसुस रअदस। आस गही ठिठका ख़ेंस हबिल्स गही ख़ेंस ती बग्गे दव तली। ईदी उर्बस गही कत्था तली। धैन बअदम ने। उर्बस निम्है संगे। अरा निंग्है संगे हूँ। संत लूकस गही टूड़का लेखा दव तिंका। ओहे मनिया गे ए उर्बायो। अध्याय 14, पद संख्या 1, 17 ती 14 गूटी, 7 ती 14 गूटी। एकअम ख़ने एख़ना उल्ला जीसुस ओरोत मुद्दा फरीसीस गुसन मंडी ओना गे केरस। आलर आसिन जोहा लगियर। जीसुस परिहारिन महबा गही अड्डान चाजनू ईरियस ख़ने आरिन ओन्टे जोक्खा ख़ीर ख़ीरी तिंगियस। बेंजा नेवता ख़क्खो होले नीम महबा गही अड्डा नू अमके ओक्का। एन्ने अम्बन मना, निंगन नेवतूस निंगती कोहाँ आलासिन नेवताचका रअदस नेकअन होले, नेकओन अरा निमन ईर बारिन नेवताचस आस बरओस अरा बओस निंग्है अड्डन ईस गे चिआ लगआ अरा निंगा लज्जन ती उर्मिन ती किय्या ता अड्डा नू ओक्कना मनो। मुन्दा निमा गे नेवता ख़क्खरो होले कालके ती उर्मिन ती किय्यन ता अड्डा नू ओक्के, ओक्के होले नेवता चिउस बरओस की एन्ने बओस, "पहियायो, मुन्दबारे कला की ओक्का।" एन्ने ती ओर्मा पहियर मुन्दबारे निंग्है महबा मनो। तंग्हन कोहाँ मंदस आस सन्नी नन्तारओस कालोस, अरा तंगन सन्नी मंदस आस कोहाँ नन्तारओस कालोस। जीसस नेवता चिउसिन हूँ आनियस, नीन लोहाड़ी भेल खुड़ती भोजित चिओय होले निंग्है संग्यारिन भेल, निंग्है भइयोरिन भेल, निंग्है पहियारिन भेल, उरुब अरबा परबियारिन अमके एड़आ। एन्ने अम्मन मना नेकअन आर हूँ निंगन नेवतोर पैंचा किर्ता टकओर। मुन्द नीन भोजे चिओय होले कीड़ारिन, लुल्हारिन, लंगड़ारिन, अंधारिन एड़के आर नीन सुमरआना आर गुसन निंगा पैंचा किर्तआ गे एन्दरा हूँ मलकी। निंगा गे गा धर्मियर गही उज्जा चोकना उल्ला पैंचा किर्तारो कालो औंगे। ईद उर्बा जीसस गही दौ तिंगका ताली। ओ हे मा निंगा गे हे ख्रिस्त आयो। ख्रिस्त नू चुनाचो की दुलारे अयंग बंग भाई बहन बगारो। इन्ना धर्मेस नम्है पवित्र वचन ती ईदिम संदेश चिआदस कि नमा गे विनम्र मनर की जिंदगी उज्जा गे आस नमन मेख़ा लगदस। दुई ठो कत्था विशेष रूपे ती आस सुसमाचार ती नमन बआ लगदस। आद हिके नम्है जिंदगी उज्जना ही तौर तरीका नाम एकासे अपनओत। और ख्रिस्त जिंदगी उज्जा गे नमा गे ध्यान चिअर की विनम्र मनर की उज्जा गे आस इन्ना नमन एड़आ लगदस। पहला कत्था आस नमन तेंगादस कि नाम जब कभी बेंजा गे नेवतारका केरका रओत होले, नाम अगर बेंजा गे कालोत होले, एकदम अगु जे कोहाँ आलर गे शायद अड्डा उइतर की किरकिरी असन अमके ओक्का गे आस बआदस। इदी कत्था ही अर्थ ईदिम हिके कि नेवतियुस नेकन नेकन नेवताचकादस, आसिन नाम बलदत या फिर आसी पहियारिन नाम बलदत, एंग्है ती या निंग्है ती कोहाँ नेकआनिम हूँ आस नेवतआ ओंगदस। अगर नाम आ कोहाँ अड्डा नू ओक्का रओत होले नम्है ती हूँ या निंग्है ती हूँ कोहाँ नेकिम बरओर होले आस असलेक नमन उठाबओस या नेकानिम उठाबओस चिओस ती बओस कि नीन कड़िक किय्या ओक्का, आस गे अड्डा चिआ, आ बारी नमा गे लज्जे ही कत्था मनो। जीसस ख्रिस्त आस बआ लगदस। ने जे छोटे कमआ बेद्दनर आरिन यीशु ख्रिस्तस कोहाँ कमदस और जे कोहाँ तमन समझरनर आरिन यीशु ख्रिस्तस छोटे कमदा चिदस। संगेम संगेम नाम हूँ कभी नेवता चिओ, होले नाम कोहाँ कोहाँ धनी आलारिन या फिर नम्है पैहारिन, संगेरिन अम्बोत नेवतआ गे बआ लगदस। एन्देर कि आर गा एका मुला नम्है नेवता ही मंडिन ओनोर ती आर आसरा आस पैंड़ा एरोर और एका मुला नमन हूँ मेख़ोर ती मंडी अमख़ी ओन्तोर ती अदी पैंचा या फिर अदी बदले नू नमन नमा गे किर्तओर चिओर। अगर स्वर्ग राज्य गे नमा गे कृपा बेंदना रई होले यीशु ख्रिस्तस नमन तिंगादस कि नाम अबड़ा आलारिन नम्है भोजे नू मेख़ोत जे एका पोल्लनर, लंगड़ा रअनर, बआ पोल्लनर, एरा पोल्लनर और दुखे नू रअनर, अबड़ारिन मेख़ोत। आरी गुसन नम्है चिच्चका ही बदले नू पैंचा किर्तआ गे एन्दरा हूँ मल रओ, अदी बदले नू धर्मेस नम्है पुनरुत्थानी महिमा उल्ला ओर्मा धर्मी संतर संगे नमन ओन गोट नन्ते हुए कृपा और आशीष चिओस। नाम इन्ना पहले पाठ नू वचन मेंजकत अन्नु धर्मेस बआदस, एन्दराम नू नलख नन्दत होले नाम सबसे पहले विनम्र मनर के नम्है काम नलखदन अनोत, ताकि नाम विनम्रतापूर्वक जमे काम नलखदन पूरा नना गे अंगदत नेकान। जे कोहाँ आलर रअनर आर जमेर ही सेवक मनर के, नम्र मनर के आरी सेवा ननर नेकान। अन्नु धर्मेस जमेरिन कृपा चिओस और आशीष चिओस। अन्नेम अन्ती दूसरे पाठ नू संत पौलुस नमन समझादस इब्रानियों ती पत्तर ती कि नाम आ कोहाँ नया यरूशलेम ही कृपा ही मंदिर गुसन बरचकादत और असन बरअर की नमा गे सुख चैन जमे ख़क्खरई और उर्मी उल्ला धर्मेस ही कृपा ही पझरा नमा गे यीशु ख्रिस्तस तुरु पझरा रआ तरई। अत्तुक तिम अन्ती नम्है जिया कोड़े मनी और नम्है जिया ही जो ओनका मनी आद जमे मुंजरई। नाम धर्मेस गुसन बिनती ननोत कि नमा गे आस कृपा चिओस कि नाम विनम्र मनर के आसी गुसन उर्मी उल्ला बरअर के नाम कृपा और आशीष ख़क्खदत नेकान। संत मत्ती सुसमाचार नू पढ़दत अध्याय 11 पद संख्या 29 नू यीशु ख्रिस्तस बअदस, निम्है ख़ेस्सर नू एंग्है आ भार अदन उठाबआ, आद हल्का रई और एंग्है ती सिखरआ, एन केतेक सहज रअदन एंग्है जिया ती और नम्र और विनीत रअदन, आद निम्है जिया गे कृपा ही स्रोत और आशीष मनो कालो। और आ विनम्र मनर के अन्ती यीशु ख्रिस्तस नमा गे क्रूस नू किच्चस और नमा गे कृपा ओन्द्रस ती बरचकादस। आ कृपा नू नाम उच्चोत अरा धर्मेस कृपान ख़क्खर के उर्मी उल्ला विनम्र मनर के ख्रिस्ती जिन्दगीन उज्जा ओन्दत नेकान। नमन धर्मेस कृपा ती निंदस नेकान। आमीन। पेज नंबर 18 नू तैरकर गही पित्तचका। मेरखन अरा ख़ेख़लन सिरजूस उर्मी ओंगोस धर्मे बंगस नू एन पत्तारन अरा आस गही ओरात एकला ख़द्दस। नम्है गुरबा यीशु ख्रिस्तस नू आस पवित्र बोलतस ती मेद मंजस, डिंडा मरियम ती कुन्दरस, पोंतियुस पिलातुस बेरी दुखन चेड्डस, क्रूस कंक नू किलरस की चेत्तस अरा मंडरस, लिम्बुस नू उक्कियस, उर्मिन ती केचकन ती उज्जा चोचस, मेरखा नू अरगियस, पैंती आस उज्जना अरा केचका आलर गही लेखा होआ गे फिन बरओस। एन पवित्र बोलतस नू पत्तआदन, पवित्र काथलिक गिरजा, धर्मियर गही संगम ता, पाप क्षमा मन्ना, मेद गही उज्जा चोना अरा सदा सदा उज्जनान एन मन्ना। आमीन। नाम धर्मेस गुसन विश्वास पूर्वक दीन और विनम्र मनर की नाम नम्है जमे आवश्यकता गे बिनती ननोत और बओत। बिनती एम्है ने अर्जी एम्है, मेना मानिम धर्मे बंगायो। बिनती एम्है, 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 अर्जी एम्है, मेना मानिम धर्मे बंगायो। नम्है जिया नू जो भी बिनती प्रार्थना रई, अदिन अन्ती नाम धर्मेस गुसन अरगोत, एक घड़ी मौन रअर की। ए धर्मे बंगायो, इबड़ा एम्है अर्जी बिनतीन निंग्है ख़ेड्ड मौली नू इब्बी ती हेद्दे अरगआ लगदम। नीम एम्है ख़ाप ओंगदय, मुंजा मलका कृपन एमा गे चिअदय और उर्मी उल्ला एमा गे निंग्है बरकायत ख़क्खरते रई। निंग्है मइय्याँ विश्वास एम्है पुख्ता रई कि नीन इबड़ा एम्है बिनती अर्जिन मेनोय और एमा गे कृपा चिओय। हे यीशु क्रिस्तास तुरु इबड़ा जमे कृपा एम नेदम। आमेन। पेज नंबर 20। भाई बहिनीरो बिनती नना, उर्मी ओंगो धर्मे बाबस नम्है दाड़िन इंजिरदस नेकआ। उर्बस तंग्है नामे गा सुमरआ नना। अरा ओंगा खतरी नम्है दगे दरा तंग्है गोट्टा नम्है कलिसिया गही दगे। निंग्है ख़ेक्खन ती ई दाड़े इंजिरदस नेकआ। ए उर्बा आयो, ईसिरनी तुरु एम निंग्है बचना चिओ, आसीस ख़क्खदम नेकआ। एम धरम नेग नना लगदम, आद निंग्है सवंग ती पूरा मना नेकआ। एम्है उर्बा येसु क्रिस्तस तुरु। आमेन। उर्बस निम्है संगे। अरा निंग्है संगे हूँ। जियन धर्मेस तरा अरगा। एम एम्है जियन धर्मेस तरा अरग चुकुरका। नाम नम्है उर्बा धर्मेसिन दाइन मानो। धर्मेसिन दाइन मन्ना चाड़ कत्था तली। ए उर्मी ओंगो मुज्जा मलका धर्मे भंगायो। एम्है उर्बा येसु क्रिस्तस तुले सागर ख़ने अरा सागर गुसन एम निंगा दाइन मनदम नेकआ। ईद गा अकय कोड़े कत्था तली, एम्है चाड़ नलख अरा उबर मन्ना तली। नीन अकय दुलार निंगदस तुले, आलारिन पुना कमचकय, अरा सुक्किन ती आरिन फिन बछाबचकय। आंगे ईद गा चाड़ कत्था तली, सौंसे रिझरना निंग्है सेवा नना, सौंसे सिरजना निंग्है सेवा नना नेकआ। अरा निंग्है उर्मा संतर संगे निंग्है ओहमा मना नेकआ। आंगे निंग्है उर्मा मिरखा दूतर संगे एम हूँ ओम सितर नू निंग्है ओहमा पाड़दम। पवित्र, पवित्र, पवित्र उर्बा आयो, ख़ेक्खर मिरखा गही उर्बा आयो। पवित्र, पवित्र, पवित्र उर्बा आयो, ख़ेक्खर मिरखा गही उर्बा आयो। ख़ेक्खर मिरखा बीड़ी बिनको। ए बंगा आयो, नीन मानिम निम्हा तलदय, अरा उर्मी निम्हा मन्ना गही पजरा तलदय। एम निंगती अर्जी नन्दम, नीन इबड़ा सिरनी मइय्याँ निम्है बोलतासिन तइय्या अरा इबड़न निम्हा नना। एन्ने ती इबड़ा सिरनी एम्है उर्बा जेसुस ख्रिस्तास गही मेद अरा ख़ेंस मना नेकअन। जेसुस तंग्है खेअनान खुसिन ती एम चिरस। खेआ गे सोपरनन ती मुन्दआस असमन ओच्चस। अरा निंगन लाइन मन्नुम असमन किच्चियस। अरा अदिन तंग्है चेलर गे चिनुम आनियस। ओन्दा नीम योरमार इदिन मोख़ा। ईद एंग्है मेद ताली, ईद नीमा गे दाड़े अरग तारा ओ कालो। अन्नेम ख़ोंड़ती ओंडका ख़ोख़ा आस सड़किन ढारचस। आस फिर निंगन दायन मानो, निंग्है ओहमा नंजस। अरा सड़किन तंग्है चेलर गे चिनुम आनियस। ओन्दा नीम योरमार इय्यन्ती ओना। ईद एंग्है ख़ेंस गही सड़की ताली। पुना अरा मल मुंजुरना गच्छरका गही ख़ेंस। ईद नीमा गे अरा ओर्मा आलर गही पाप छेमा खतरी चुरखो कागर ओ कालो। नीम एंग्है ख़ोख़ नू इदिन एन्नेम नन्नुम राखे। लगे नाम पत्ताना गही गड्डी कत्थन तेंगरो। क्रिस्तस गेच्चस केरस, क्रिस्तस उज्जा चोचा, क्रिस्तस ओये मनो फिन बरओस। ए बंगा आयो, आस गही खेअनन अरा उज्जा चोअनन ख़ोख़ा गे एम निंगा उज्जना चिऊ असमन अरा बछरना चिऊ। निंग्है मुन्दवारे इज्जर निंग्है सेवा नना गे नीन एमन जोगे बुझुरकय, औंगे एम निंगन धाइन मन्दम। एन्ने एम ओर्मम क्रिस्तास गही मेदन अरा ख़ेंसन ओन्दा मोख़दम। ई चाड़े निम्हा बोलतस तुरु ओन्टिम गोट नू जुड़दम नेकअन। ए उर्बायो, गोट्टा ख़ेख़ेल नू बीड़रका निंग्है कलीसियन अमके मोदरआ। एम्है संते बंगस फ्रांसिस, एम्है बिशप्स अनिल अरा आसी सहायक दीपक अरा ओर्मा नैगर संगे एमन चोन्हा नू अधिको परदआ चिआ। ए उर्बायो, एम्है आ भाई बहिनारिन हूँ अमके मोदरआ, आर उज्जा चोअना गही आसे नन्नू आ पुर चला केरा। आरिन अरा ओर्मा जियन मंजका आलारिन निंग्है गुसन बरआ चिआ। एमन ओर्मारिन सुक्की एरा, एकन्ती एम हूँ मुंजा मलका उज्जना ख़क्खदम नेकअन। अरा धर्मेस गही अयंग डिंडा मरियम निंग्है तैरकर अरा नींग गने लटिक्का ओर्मा संतर संगे आर गा उर्मी परिया नू निंग्है मन्ने लेखा नलख नंजर आर संगे एम हूँ निंग्है ओहमा नन्दम नेकअन। निंदा यीशु ख्रिस्तास तुरु। ईस तिम ईस गनेम अरा ईस नू। ए उर्मी ओंगो धर्म बंगाय, निम्है बोलता संगे उर्मी ओहमा धरम बा निंग्है दिम तली। आमेन। उर्बा जेसुस सिखाबाचस अन्ने लागे बाबस गुसन नाम बिनती ननोत। ए मेरे ख़द्द बंगायो, पवित्र मना नेकन निंग्है नामे बंगायो। बरआ नेकन ख़ेख़ेल नू निंग्है राजी बंगायो। हे मेरे ख़द्द बंगायो, हे पवित्र मना नेकन निंग्है नामे बंगायो। बरआ नेकन ख़ेख़ेल नू निंग्है राजी बंगायो। हे मेरे ख़द्द बंगायो, निंग्है इच्छा मनी एकासे मेरे ख़न्न बंगायो। अन्ने मना नेकन ख़ेख़ेल नू हे बंगायो। हे मेरे ख़द्द बंगायो, एम्है दिना की मंडी इन्ना चिआ बंगायो। एमन छेमा चिआ एकासे एम हूँ चिदम बंगायो। ए मेरे ख़द्द बंगायो, नाद गही जाले ती एमन बचाबआ बंगायो। बैरी पद्दे ती एमन जोगाबआ बंगायो। ए मेरे ख़द्द बंगायो, पवित्र मना नेकन निंग्है नामे बंगायो। बरआ नेकन ख़ेख़ेल नू निंग्है राजी बंगायो। ए उर्बायो, एम निंगती बिनती नन्दम, उर्मी मलदव ती एमन बछाबआ। ई पूर नू आर नू मिसरका मना चिआ। दया ननर एमन सदा पाप ती गेच्छम उइय्या, अरा उर्मी किलपत ती ओचोर नना। एम बछाबअदत यीसु क्रिस्तस गही किरना बरना पाप एरदम नेकअम। आस गे बेलका अरा बाया पट्टु अरा मबा उल्लोन ती उल्लो गूटी रआ नेकअम। ए उर्बा यीसु क्रिस्त आयो, नीन निंग्है तैरका रई एन्ने आंकय। एन निमा गे सलसत चिआ कादन, एन तंग्है सलसत निमा गे चिदन। ए उर्बा आयो, एम्है पापन अमा एरा, मुन्द निंग्है कलिसिया गही पत्तानन एरा। अदिगे सलसत चिआ अरा अदिन ओन गोट नना। नीन सदा उज्जदय अरा राजी नन्दय। आमीन। उर्बस गही सलसत निम्है संगे सदा रआ नेकअम। अरा चोन्हन ती मुंजरा नंजकरा। हे धर्मे मेढ़ हो आल गुनन चेड़दय, एमन सोंगे नीन एरा। हे धर्मे मेढ़ हो आल गुनन चेड़दय, एमन सोंगे नीन एरा। हे धर्मे मेढ़ हो आल गुनन चेड़दय, एमा गे निंग्है चैन चिआ। एरा धर्मेस गही मेढ़ हो, ख़ेख़ेल ता पापन कुम्मदस आसिन एरा। आस गही भोजे नेतर कर खुसमा रआ। ए उर्बा आयो, जोगे मलका निंगन इंजरा गे। पाके ओन्टे में कत्था ना होले। जोगे मनो निंगन इंजरा गे। सापड़ारय जिया पाहियरा गे, येसुसिन पाहियरा सापड़ारय। सापड़ारय जिया पाहियरा गे, येसुसिन पाहियरा सापड़ारय। बछाबअउ येसुस निंग्है गुसन बरदस। बछाबअउ येसुस निंग्है गुसन बरदस। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। बचाबआ ओ येसुस निंग्है गुसन बरदस। बचाबआ ओ येसुस निंग्है गुसन बरदस। कोड़े नना बरदस निंगन एरा बरदस। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। छेमा चिओ येसुस निंग्है गुसन बरदस। छेमा चिओ येसुस निंग्है गुसन बरदस। चैन चिआ बरदस निंगन एरा बरदस। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। छेमा चिओ येसुस निंग्है गुसन बरदस। योजना चिओ येसुस निंग्है गुसन बरदस। योजना चिआ बरदस निंगन एरा बरदस। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। सपड़ारय जिया पाही एरा गे, येसुसिन पाही एरा सपड़ारय। लागे नाम बिनती ननोम। एरोबा आयो, नीन एमन मेर्ख़ा मंडी ती उड़ताचकय। एम नीन ती बिनती नन्दम, ई मंडी एम्है जिया नू चोन्हा परदा नेकआ। अरा भाई बहिनर गही सुसर तुरु निंगन सुमरआ गे एमा गे रासी चिआ नेकआ। एम्है एरोबा येसु ख्रिस्तस तुरु। आमेन। एरोबास निम्है संगे। अरा निम्है संगे हूँ। उर्मी ओंगो धर्मेस बाबस अरा ख़द्दस अरा बोलतस। निमा गे बरकत चिदस नेकआ। आमेन। अक्कु कालन ती उर्बसिन दुलार अरा सेवा नना गे। धन्यवाद धर्मे। आखिरी डंडी पाड़ोत, विसर्जन डंडी। निंग्है लेखा एम्बा दौले अयंगो ख़ेख़ेल नू। निंग्है लेखा एम्बा दौले अयंगो ख़ेख़ेल नू। ओ दुलर आयो दुनिया नू एके। निंग्है लेखा पवित्र नेमा अयंग ख़ेख़ेल नू। निंग्है लेखा पवित्र नेमा अयंग ख़ेख़ेल नू। दुलर आयो दुनिया नू एकेसन बेद्दोम का। ओ दुलर आयो दुनिया नू एकेसन बेद्दोम का। बिनती ननय आयो, निंग्है गुसन एम पापी आलम गे। हे मरियम आयो, बिनती ननय पापी आलम गे। हे मरियम आयो, बिनती ननय पापी आलम गे। निंग्है लेखा दुलार चुना अयंग ख़ेख़ेल नू। निंग्है लेखा दुलार चुना अयंग ख़ेख़ेल नू। दुलर आयो दुनिया नू एकेसन बेद्दोम का। ओ दुलर आयो दुनिया नू एकेसन बेद्दोम का। बिनती ननय आयो, निंग्है गुसन एम पापी आलम गे। हे मरियम आयो, बिनती ननय पापी आलम गे। हे मरियम आयो, बिनती ननय पापी आलम गे। अया मरियम गुसन नम्है अर्जिन और बिनतिन पुना अरगोत और बिनती ननोत कि अया मरियम नमा गे उर्मी उल्ला नम्है परिवार गे और जमे काम नलख गे बिनती नन्ते रई नेकान। ओलगदम दयान ती भरपूर मरियम, उर्बस निंग्है संगे धन। एम संत मरियम, धर्मेस गही आयो, बिनती नन्ना एम पापी आलर गे, अक्कु गे और एम्है बिनती। पिता और पुत्र पवित्र आत्मा की महिमा होय, जैसे आदि में थी, अब अनंत काल तक सदा रहे। हे संत मरियम, हे संत जोसेफ, हे सब रखवाल दूत, मृत विश्वासियों की आत्माएं। परमेश्वर की दया से शांति में निवास करे। आमीन। ओर्मारिन जय यीशु। ओर्मा बरचका आलारिन इन्ना ता ई कुँड़ुख़ मिस्सा गे एन धन्यवाद चिअदन। एन्ने मन्ती नम्है मिस्सा हर महीना पहला शनिवार और चौथा शनिवार 10 बजे मन्ते रओ। धन्यवाद।